मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी7 के नेता सभे से मुलाकात करे के बाद भारत लौट अयलन। बिहार में सरकारी कर्मी सभे के मकान किराया में 4% के वृद्धि कैल गेल। नालंदा विश्वविद्यालय के नया भवन के उद्घाटन समारोह में 19 जून के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भाग ले सकहत। बिहार में राजस्व दस्तावेज ऑनलाइन अब सभे कोई के भेटाएत। तेलंगाना के मलकागिरी में पासिंग आउट परेड के कैल गेल आयोजन। गोरखपुर में उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी और आरएसएस प्रमुख मोहन भागवत के होए मुलाकात। दूसरा चरण के सक्षमता परीक्षा बिहार में 26 से 28 के बीच लेवल जा सका है। आज से अगला 4 महीना तक बालू के उठाव पर लगा देवल गेल रोक। जैश राम मंदिर के बम से उड़ावे के दिलक है धमकी। नवादा के बुधौली पंचायत के मुखिया पप्पू मांझी के अपराधी सभे गोली मार के कर दिलन हत्या। रूसी राष्ट्रपति पुतिन कहलका कि यूक्रेन नाटो के योजना छोड़ दे तब तत्काल संघर्ष विराम संभव है। ग्रीस में पहिया के आकृतिक वाला 4000 पुरान इमारत भेटायल है। धरती के रफ्तार हो रहा है कम, एकरा से दिन के लंबाई बढ़ जाए। सिरिल रामफोसा द्वारा दक्षिण अफ्रीका के राष्ट्रपति चुनल गेलन। फल्गु और ओकर सहायक नदी के किनारे लगावल जाए 2 लाख से बेसी पेड़। जल आपूर्ति के लेके बुडको गया जी में गंभीर न है, जकरा चलते कैकन मोहल्ला में जल आपूर्ति में हो रहा है समस्या। आमस में 4 गो बाइक के साथे 200 लीटर दारू के साथे 7 गो युवक के पुलिस कैलक गिरफ्तार। कोच के कमल बिघा में जमीन विवाद में घर में घुस के सुतल हीरा यादव के गोली मार के कर देवल गेल हत्या। और अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप में इंग्लैंड ओमान के 3.1 ओवर में 8 विकेट से हरौलक, जे वो रिकॉर्ड है। भारत के टेनिस खिलाड़ी सुमित नागल लगतरिये 8वां मैच जीत के अंतिम 4 में जगह बना लेलन। आज टी20 विश्व कप में भारत के मुकाबला कनाडा से होए। भारत लगतरिये चौथा मैच जीते के करत पुरजोर कोशिश। भारतीय महिला तीरंदाजी टीम यूक्रेन से हार गेल। आओ टी20 वर्ल्ड कप से पाकिस्तान हो गेलक बाहरे। अमेरिका सुपर 8 में जगह बना लेलक। अभी मानसून आवे में देरी है, गर्मी तेज पड़ रहा है, गर्मी से बचती। चली चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।